प्रेम तोरा मुँह से खून ना कुछ ना भाई। ना कुछ तो भइल जरूर बा। ना ना कुछ ना भाई। कहाँ का भाई? देखा तोरा आराम के जरूरत बा, तू घर चल जा। हे राम, ई का भइल तोहरा के? कुछ ना भाई। ई का भइल? ए जी, का भइल? हाँ?